ध्यानेन अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्युसंसारसागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशितचेतसाम् मय्येव मनः दत्त्वा मयि बुद्धिं निवेशयः निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः अदचित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अनिष्टसततं योगी यतात्मा दृढनिश्चयः मय्यर्पितमनो बुद्धिर्यो मद्भक्तः स मे प्रियः श्रेयो ज्ञानमभ्यासात् ज्ञानात् ध्यानं विशिष्यते ज्ञानात् कर्मफलत्यागः अनपेक्षस्तु उदासीनो गतव्यदः सर्वारम्भपरित्यागी यो मद्भक्तः स मे प्रियः यो न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न काङ्क्षति शुभाशुभपरित्यागी भक्तिमान् यः स मे प्रियः నాది పట్టించుకోకండి నేను పేరు తింటా అన్నం తప్ప ఎప్పుడు రేపా మెల్లగా ఇది కాదు అట్లా వెనకాడుంది తట్టుకుంటాం అక్కడ నుంచి ఒక ఫోటో తీయండి మమ్మల్ని అట్లా తీయరు మీకు ఎవరికి చెప్తే తీయించుకోవాలి అరుణాచలం పోయేటప్పుడు నేను ఎన్ని తీసినా చెప్పకుండా कृपावलम्बनकरी मातान्नपूर्णेश्वरी छत्रत्राणकरी सदा शिवकरी माता कृपासागरी साक्षान्मोक्षकरी सदा शिवकरी विश्वेश्वरी श्रीधरी दक्षाक्रन्दकरी निरामयकरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलम्बनकरी मातान्नपूर्णेश्वरी अनात्मिका सर्वलोकेशी विश्वतारिणी त्रिवर्गदात्री सुभगा त्रयम्बिका त्रिगुणात्मिका स्वर्गापवर्गदा शुद्धा जपा पुष्पनिभाकृति ओजोवती नित्यधरा यज्ञरूपा प्रियव्रता दुराराध्या दुरादर्शा पाटली कुसुमप्रिया गायत्री काली लक्ष्मी सरस्वती राजराजेश्वरी बाला श्यामला ललिता दशा सीतशोभितलिङ्गं जन्मजदु రాధిక